यो घास भी है ना, तमाखू में इतनो अड़ंगो खड़ो हो जाए, समझ में कोनी आवे। रोज पाड़नो पड़े। वो तो ठीक लागी तमाखू भी। ठीक है, ये तो काम आने की चीज है यार। क्यां में उलझ रहे हो? आजा, के तमाखू में घास पाड़ूं क्या? थाम ए तमाखू में घास ए पाड़ी जाइयो। के बात? न्यू कहूं थी। इब तो उस छोटना का भी ब्याह हो गया। हाँ, ब्याह तो हो गया। अर वे दोनों जणा बतलावैं था, मैं इब सुन के आई हूँ। बाहर जाण की बात कर राखी थी। तो जाण दे, अपनों के लिए। जाण तो दे, माँ सारी जमीन उसके नाम करवावैगी, उसमें ज्यादा हक सै। उसके नाम करवावैगी? हाँ। ना, या उसके की। ले, आप इन्हें कदे बूझा है टेम पर? बूझत कोनी, या बात तो तेरी भी सही है। और मेरी बात सुन। हाँ। जै जमीन नाम करवा दी ना, तो बेच बाच के सब क्याहें नै ये रहेंगे बाहर, आप नै हो जाएगी मुश्किल। थाम ए तमाखू ए समारदे रह जियो। न्यू किस तरह करवा देगी? बात करांगा माँ तै। फिर कद करोगे? तुमने बताई तो इब है। तो मैं सुन के तो इब आई हूँ। हाँ, तो मेरे तो मन में ही कोनी थी, तो इब ए करांगा बात। तो कर ले फिर, छोड़ो इसने तो। चल फिर, पहले माहौल देखांगा। माहौल देख राखी है, जांदी साथ माँ तै बात कर लिए। न्यू कह माँ, जो म्हारा हिस्सा की जमीन है ना, वा म्हारा नाम कर दे, ठीक सै? तू अपना अपना हिस्से की बात करे, कितना साल तो होगी काम करदी बढ़िया। ये छोटनी को ब्याह करियो, ये पीसो कौन ठायो? मैं ठा राखियो है। जमीन सारी नाम करवाऊंगा, तू टेंशन ना ले। हाँ, इब आई है थारा समझ में बात। लेकिन मैं भी न्यूए सोचूं थी, फिर मैंने तो न्यूए ना कही, मखा दिखा किमे यो भी दिमाग लगा ले। एक बात बताऊं, तू एक काम करिए, तू माँ की सेवा करी जा, तू जमा मीठी बन की रह। यो काम तो कर दूंगी मैं। आगे काम मेरो है। ठीक सै फिर तो। बुला के माँ नै, एक दिन मैं अपने आप साइन करवा लूंगा, जमीन सारी नाम करवा लूंगा। बढ़िया। बहुत खर्चो लगा राख्यो, पीसा ठा राख्या, कितना साल हो गया, न्यू सेवा करां। अरे यार, रकम तारणी किसने सै? आप ही नै तारणी सै। वो क्यों तारेगो? वो तो कह देगो, मैं के ठाया था। ल्या राखे हैं, सही बात सै। कोई बात नहीं, टेंशन ना ले तू। तू एक काम कर, तू यो एक काम है, बस तू माँ नै बुला। बस तो, माँ नै तो मैं बुला लूंगी, माँ नै बुलाना तो मेरा बाएं हाथ का खेल है। बस, ठीक सै। अगलो काम मेरो काम है। हाँ, ठीक सै फिर तो। चल, चलना फिर। और की? चल, रोटी आ जाओ, छोड़ दे इसने तो। घास यो अड़ंगो खूब हो रही तो। छोड़ दे इस दाती नै भी। सारा सब क्याहें में आगे आगे थाम ए ना हांडी जा करो। तो के करां? काम तो करना पड़े। आगे के? हाँ। बैठो एक बार, थारे तै किमे काम की बात करनी है। मैं न्यू कहूँ थी। हाँ। किन्ने घूमी जाओ थाम ए? मैं तो खेत कानी गया था। हाँ, बस खेत में ही चक्कर लगांदे रहियो। के बात, के हो गया? भाभी और भाई है नी तेरे, ये ना घणे चालू पड़े हैं। के हो गया? थोड़ा ध्यान दे ले, सारी जमीन नाम करवा के ना चालदे बनेंगे। न्यू क्यूकर चालदे बनेंगे? माँ अपणे कानी है, टेंशन क्यों ले तू? अपणा कानी किमे कोनी, उनका कोई भरोसा कोनी। दिखे ही है वे सूधे से, और तू सूधा बना रहिए। कोई दिक्कत ना है, माँ अपणे कानी है, कोई इसी बात ना है, माँ अपणा फेवर में है। ठीक है, देख ले, या जमीन नाम करवा ले सारी, और फिर है ना अपणा और किते देख ले। कोई ना, माँ तै मैं कर लूंगा बात। मैं कहूँ हूँ ना, उस ढाल चाल ले, मेरी हाँ में हाँ रख्या कर। ठीक है तो, तू कहेगी मैं वहाँ चाल लूंगा, इसी कोई बात ना है। हाँ सही है, नहीं कोई भरोसा कोनी उनका, जमीन नाम करवा लेंगे अपनी सारी। ठीक है, ना करवाने दे जमीन नाम। हाँ, थोड़ा ध्यान रख्या कर इन चीजां का। ठीक सै। घूमे जा सारा दिन। कर ले काम। बेरा ना बालक कड़ै हांडै सै। माई। हाँ बेटा। की करे? बैठी सूं बेटा, और के करणा धरया है मन्नै, के करणा, दो दो बहू आ रही है, अपना आप कर ले सारा। रोटी पानी खा ली? हाँ, रोटी मैं तो खा के आई सूं इब। तै कित ओड़ गेड़ा मारया? खेत में गए तो वो तमाखू कौन बो राख्यो? के खा के आया सै तू? सारा मुंह लिबड़्या पड़्या। अच्छा, वो तमाखू में घास पाड़ूं तो। अच्छा। अड़ंगो बहुत हो रही है माँ, रोज पाड़नो पड़े तो भी समझ में कोनी आ रही। ठीक सै बेटा, खेतां नै समार के राखोगे तो किमे फसल अच्छी होगी। ये न्यू बोली, चालो घरी चालां, मखा चाल। तो भाई माँ कन बैठांगा। माँ, चल थारै रोटी घाल दूं। मन्नै तो खा ली रोटी। आपे घाल के खा ली? मैं घाल दियो रे, मन्नै बुला लियो रे। छोटली बहू नै घाल दी बेटी रोटी। छोटनी बहू नै घाल दी? हाँ। माँ, उसका घणा भरोसा ना करया करो। थमनै कोनी बेरा, शहर की है और शहर की किसे की ना होंदी। हाँ बेटी, मैं ब्याह के ल्याई थी शहर की, अर रही बात, तू गाम की सै, दोनों दौर जिठाणी रल मिल के रहो सुथरी ढाल। ए माँ, माँ, रल मिल के रहां हाँ, हम तो न्यू कहां हाँ, घणा इन पर भरोसा करण की ना है। बेटी, भरोसा तो बहुआं पर करया करते, तेरे पर भी करूँ सूं अर उस पर भी। तन्ने कोई काम हो ना माँ, मन्ने कह दिया कर, इसने कह दिया कर। बेटा, बस फालतू माँ ने तो सारे बेटे एक बराबर, सारी बहू एक बराबर। या बात तो सही है, बिल्कुल इसको किसो दिमाग हो। बेटा, मैं सासू सूं अर थारी माँ सूं, मैं सारयां के दिमाग पढ़ जाणू सूं। अर मन्ने न्यू बेरा सै। इतने दिन में दिमाग पढ़ लिया के? तुम कुण सी भाषा बोलो सो, सीधे सीधे बोलो ना। अच्छा, सेवा पाणी बोला माँ, हम न्यू कोनी कहंदे ने, हम तो न्यू कहां थोड़ी उस तै बच के रहिए। बेटी, मेरी बात सुण, वा शेर कोनी मन्ने खा लेगी अर ना मैं काबू में आऊं, इब इतनी कमजोर कोनी होई सूं। रही बात सेवा की, सेवा तो मैं थारी कर दूं, का उतना काम कर दूं धम्मड़ धम्मड़ मैं इब्बे। तो सेवा करके इतना बड़ा बड़ा कर दिया, सारी उम्र लागी रहेगी के तू? के बावली ए बेटा, हड़पा चाल रही, इतने बतेरा काम करूंगी थारा गैल, ना चिंता करो। कोई बात को, रोटी खा ली तैं? हाँ, खा पी ली। चल, मन्ने घाल दे रोटी। हाँ, जा घाल दे छोरे कै रोटी। अर मन्ने एक कप चाय दे दिए। हाँ, चाय बना दी माँ ने। पहले चाय बना दे, फिर घाल दी रोटी। बीरा ना, बालक किसी गोल मोल बात करें सैं, समझ में ना आंदी। मेरे जामे ओड़े, मेरे तो ओली पचोली बात करें सैं। के चाल रहा इनका दिमाग में? फूट जाएंगे कदे न कदे आप ही। आई कोनी, न्यू कर सी, रोटी घाल लूं मैं। उफ, आ गई। के बड़बड़ा हो एकला ए? ले आई कोनी रोटी घाल की? रोटी तो बना के गई थी, अर बेरा नी वो छोटना खा गया के। तो इतनी सही बार कोनी रोटी इसमें। इतनी वार क्यां में लगा दी तू? माँ ने चाह दे के आई हूँ। चाह दे आई के? चाह तो दे आई। मेरे तो एक बात समझ में कोनी आती कि इसके दिमाग में या बात गेरां क्यूकर के भाई हम ही ज्यादा प्यार प्रेम रखां तेरे गेल। पहली आडी टेढ़ी बात करे कि भी तो मैं कमा के खुआ दूंगी, मैं करके खुआ दूंगी। इसी तावली सी मानण आली कोनी। माँ तो मेरी है, मन्ने बेरो है। घणी टेढ़ी लगा ली। घणी कोनी, हद ते ज्यादा। इब देख, रोटियां बूझे थी ना, कौन को थी? इबे तो मैं खा लूंगी, लेकिन कोई न कोई जतन काढ़ना पड़ेगा। बहुत सोच समझ के दिमाग तै काम करना पड़ेगा। हाँ। नहीं इतनी तावली ही मानण आली कोनी। अपना तो दो डंग अगाऊ चल रहा है दिमाग। अगाऊ। ठीक है। बोलण की दे, पहली बात ना काट दी। तू इब नू बता, यो चक्र भी चलावां क्यूकर? चक्र भी चलाऊंगा यो, लेकिन तू एक निगाह राखिए। हाँ। मोनू पे, हाँ, छोटनी बहू पे, उनकी तू निगाह राखिए, मासा के के बतलावे। उसके हिसाब तै यो काम करांगा। सही कहा। अपने हिसाब तै करांगा तो माँ कोन सुणे अपनी। अब वे जिस हिसाब तै बोलेगा ना, फिर आप ही उस पे प्लान करांगा, जिस सल्ले घलेगी। बात तो ठीक है। नू मानने की तो ठीक सै, नहीं तो वही लुगाई आले बवंडर रचने पड़ेंगे मन्ने तो। तो बाद में तो इलाज ही है, और तो कोई समाधान ही कोनी। बाकी जमीन तो हाथ तै कोन जाण द्यां ना, चाहे किम्मे जतन करना पड़ो। तन्ने मैं खेत में बताई कोन थी, जमीन हाथ में जाए अपने के बचेगो? के बचेगा? इतनी रकम ठा के तो इसका ब्याह करया था, हैं? सारा इतने है ना, अपने सिर पर बाल कोनी, इतनी तो रकम सिर हो रही है, और आप ही ने तारनी है सारी। कोई बात कोनी। कोई आओगा मांगणी तो फट दे नू दूर ते हाथ ला देगा, मैं के भाई ले आया था, ले आओ। मांगणी कोन कहवे, सीधे को राकेश के घरी है के भाई, वो तो मेरो नाम जाणे है, इनने कोन जाणे है। या बात माँ ने भी सोचनी चाहिए। अक सब किमे यो करण लाग रहा है, किमे इन कानी भी देख ले। कोई बात कोनी, मेरी बात सुणे, एक वकील है मेरे जान पहचान को। हैं। आज मैं उससे बात करके आऊँ। पर न्यू न्यू बात है, यो काम न्यू होना चाहिए, तू मन्ने कोई राय बता। हाँ, कोई ना कोई बढ़िया ही रास्ता बताऊंगी। तो एक काम कर, तू रोटी बना। मैं ही बनाई रोटी तो। हाँ, अब मैं आज ही करूँगा यो काम। ठीक सै, फिर तो मैं ही बना दूँ रोटी। ठीक। और तो रोटी खांदी साथ पहले उड़े जाके आई। उड़े जाके आऊँगा मैं। ठीक। चल तू बना रोटी, मैं इतने को बस आराम कर लूँ, रोटी बना रोटी। मैं बैठा बैठा कड़ तो दुखन लागी। कर लियो आराम। और जग तो किसी पड़ा है। तो जल्दी करियो काम। कोई ना, सोचांगा किमे न किमे, उसके जाई समाधान होगा। फिर भी उठा बैठी को है, अच्छी राह बताओगो। खा ले रोटी एक बार, फिर देखांगा। माँ। हाँ बेटा। बैठी है? और बेटा, मन्ने के काम सै। तो माँ, चाय बना दूँ थारे खातर? ना बेटा, उसने बडली बहू ने बना दी थी चाय। अच्छा। हाँ। तो फिर माँ, एक काम करो, तम ना तैयार हो जाओ, के करेगी बेटी? मार्केट चलांगे, तमने कोई सामान सुमान चाहिए होगा, दुआ ल्यावांगे। ए बेटी, मेरे पै को हांड्या जा नै मेरे पाँ दुखैं, तम ए जा आओ, किमे ल्याणा सै ले आओ। माँ, किसी बात करो, एक बार तो चल पड़्या करो तम ही। चल माँ, सूट साट दुआ ल्यां तन्ने भी किमे। अरे मेरे तो बहू ए सूट ल्या दे, वही पसंद आ ज्या सै। तम ए कर लियो पसंद के सूट अर वही सिमा ल्यूंगी मैं तो। के देख लिए कोई बढ़िया। अरे मैं कड़ै जांगी बुढ़ापा में बढ़िया सूट पहर के नै। दिखे तो गा सबने। ठीक सै, नुए पड़ी रहूंगी। तो फिर बता दियो, हम वो सामान ले आवांगे। बता दूंगी। हाँ। ठीक सै। और घर का काम सारा कर लिया के? हाँ माँ, सारा कर लिया। डांगरां नै बांध आई भीतर? हाँ। देख ले माँ, घर का भी कितना काम करे है और तेरा ही सब दिन देखभाल राखी जा है, बैठी रह जद भी तेरा ही तेरा गुण गाया जा। बेटा, गुण गाण के काम करूँ सूं मैं, बहुआं नै सताऊँ कोनी, दुखी ना करदी, जिब गाऊँ सूं गुण। सही है, मेरी माँ भी इतनी अच्छी इज्जत करे है। और या तो सही है भाई, अर बहुआं गेली खब्बी बांध के के खा ल्यूंगी, इब आगा का काम करै सैं, बैठी मौज मारूं सूं, खस्सी ए पाड़ूंगी तो मन्नै काम करणा पड़ेगा। सही है माँ। हैं? तेरी माँ भी तो दिमाग तै काम ले है। हाँ, माँ की सेवा पाणी नू ही करया जी तू आगे भी। मैं तो साबे दिन ही सेवा करूँ और आगे भी नू ही करती रहूंगी। ठीक सै बेटी, बूढ़े बडेरे की सेवा करोगे तो मेवा पाओगे, हैं? सही है माँ। अर तन्नै किमे ल्याणा सै ना, मेरी पेटी में तै पैसे ले जाइए। अच्छा, खरीद ले किमे ल्याणा सै, दुआ ले बेटा। ठीक सै माँ, ठीक सै, तो फिर जाया माँ बाजार। मेरे तो एक जोड़ी बूट ले आइए। ठीक है माँ। तन्नै बेरा ए सै 5 नंबर के आवैं सैं। ठीक है, मैं ले आऊंगी। ठीक सै तो माँ। अच्छा बेटा, जाओ। देख, के अच्छे कर्म करके आई थी, के बढ़िया बहू सै। कदे वा अर कदे वा सेवा में लगी रहैं सैं, किमे काम का हाथ ना लाण देंदी। आपां करी जा सै बेचारी, दोनों ही भला घर की आगी, मौज होगी। गर्मी ए बहुत घणी होण लाग गी। चोखा इस रूख की चोखी छाया सै, कोई घड़ी आड़ै बैठ जां, बिजली तो रंदी कोनी। माँ। हाँ बेटा, आ गया? हाँ। के? हाँ बेटी। ये तो थारे बूट। अच्छा। और यो सूट, एक बार देख लो किसा है। हाँ, ये तुम तो सारी ये चीज खरीद ले आई। ये बेबे, सूट भी सुथरा ले आई तू तो जिया। सुथरा है, पसंद है माँ? और तन्नै तो खरीदणे आवैं सैं, मैं तन्नै जाणी बेरा लेणे आवैं भी सैं अक ना। सोणा सूट सै, कै रुपया का ले आई? माँ, तमने पीसा तै के मतलब? अच्छा ही। तू अपणा माँ पैर, मौज मार आराम तै। इसनै नू करिए, सीम दिए। हाँ, ठीक है। हाँ, देख, मन्नै तो लागै है या जमीन इन्नै जागी। अर देख, उस माणस का किम्मे चिंता कोनी इन्नै। ये नू ल्या ल्या के सूट अर जूते देवेंगे, तो म्हारे कती क्यां तै जमीन नाम करवावैगी? या तो कहाणी उलझदी जा है। कहूँ जा किसनै? मेरे नेप का। हाँ। है, अर ये मेरे बूट भी धर दे, किते गाम गामी जांगी ना जिब पहर ल्यूंगी। ठीक है माँ। सुथरा काम कर लिया है तम तो। सही है माँ, पहरो अपणा बूट। मेरे तो बाजार में जाण का आलकस हो जाए बेटा, नू जाणू कोई ऐसी बहू जा जिब्बे मंगा ल्यूं। सही है माँ। माँ, मैं बाजार जाऊँ थी ना, जब मैं बडली नै भी कही थी कि चाल माँ का सूट ले आवां, तो नाटी अगली, नू बोली, मैं तो को जाऊँ ना, वो बुढ़ली का सूट लेण खातर। ए, उसनै कोई काम होगा, अर के तेरे गैल मजाक कर दी होगी, इसी कोनी वा बहू, कमल सै। माँ, मजाक इसे करया करै, बता। नहीं। काम हो जा, नाट जागी भई, मैं कोन जाऊँ। ये कोन नाटै वा, धर दे इन्नै ठा के, कर लियो आराम। ठीक सै माँ। रोटी पाणी खा ल्यो। न्याल कर दी। हांड्या जा ना और ना, आपां ल्या दे सैं। अर बडली नै कहूँ अर वा के नाटै, अर वा भी ल्या के दे मेरे तो। माँ। हाँ बेटा। ले, आप साइन कर दे। के सै यो? यो माँ, घर बेच दिया। घर बेच दिया? हाँ। क्यों? माँ, उरै के है, शहर में रहांगा, उड़ै ही मैं नौकरी करूँ हूँ, तू भी उतरै ही आराम तै, उरै गाम में है ही के। अच्छा रे, खूब बढ़िया बात सोची तन्नै तो। तन्नै बेरा है बेटा, इस घर में है ना, तेरी जन्मभूमि सै, तेरी और नाल दबरी सै, अर ते तू आड़ै खेल्या सै, पळ्या सै, अर तू छोड़ देगा गाम नै? तो माँ, उरै और सै भी के, उड़ै ही नौकरी करूँ हूँ, उड़ै ही रहांगा सारे। बावली बात नहीं करया करै, सारी यारदास आड़ै ही सै। अर देखे, मैं ब्याही कदे आड़ै ही आई थी, बावला, घर कोनी बेचां। बूढ़ड़ी, ए मकान का कोई लाख रुपया भी कोन देवै, अर 5 लाख में बिकण लाग रह्या यो। बावली, यादगार की अर घर की कोई कीमत ना होया करै। तमनै ये बात कौन समझावै? तम तो नादान आळे काम करण लाग रहे सो। अर यो घर कोनी बेचूं मैं। अर बेटा, कान खोल के सुण ले, स्वार्थ बिना तो कोई किसे का कोनी। मन्नै तो आज बेरा पाट्या सै, अक तम मेरी आगे पाछे क्यूँ सेवा करण लाग रहे सो भाज भाज के। तो माँ, हम तो सही करां सेवा पाणी, तू यहाँ भी करै है, लेकिन उरै रह के के है, सारे उत रहवांगे आराम तै। ना बेटा, मेरा शहर में जी ना लागे, अर तमने जाणा सै ना, तम शहर में रह लियो अपने लेके किराए में, अर मैं तो गाम में ही रहूंगी, मेरी दौर जिठानियां में। आपां क्यों किराए में रहवांगे? तो नारा तेरे बाप का तो लिया। एक बात बता, जब तम ही ना हम शहर में लेके जाण लग रहे, तो तेरे दिक्कत के सै? देखे, एकला बेअकला अर अपणा कुणबा परिवार में रहणा बहुत अच्छी बात हो सै। हारी में, बीमारी में सौ काम आवे रिश्तेदार परिवार। अर मैं कोन जाऊँ शहर में, मेरा कोन जी लागे। तो माँ ना करेगी तू साइन? ना, मैं तो ना करूँ। ठीक सै माँ, कोई ना। बण रहे सैं अपणा आपा ए चौधरी, माँ की बूझे कोनी, घर माँ का, अर ये अपणा आपा ए हांडा बेच दे। इन बाती देखी तो या बड़ली बहू ठीक सै, इसका आपा धापी तो कोन लाग रही। अर देख, इसका तो जमीन का भी लालच आ गया इब तो पहले। मेरी तो बड़ली ए ठीक सै, सेवा भी करे सै, अर कदे जिक्र भी ना करे किमे लेण देण का। उसने भी दो दिन हो गया गए नै। बेरा ना वो वकील ले सरक गया कि वो खुद सरक गया। न्यू कहता सारा समाधान करके आऊंगा मैं। इतने या जमीन नाम हो लेगी, आओगा इतने, पाछे के बड़ेगा की। बेरा है ना के बण रही के नहीं। ये बुढ़ली का दिमाग। ओहो, आएगी के? के रे? कर दी किम्मे कोनी। मन्ने फट दे ही बता दे, के कुछ रहा? सारो काम तैयार है। दिन तो दो लग गया ही वकील कन। बाकी एक एक काम तैयार करवा ल्यायो। माँ का दो जगह साइन साइन होणा ही। अच्छा। ये जमीन आपने कोई कोन रोक सके। अर मेरी बात सुन, ये तो है फाइल जमीन की। हाँ। अच्छा, निचली फाइल है ना, या मैं घर की भी बनवा ल्यायो। तू तो खेत खेत की कहो थी। फिर इब डील क्या की है? साइन करवा लियो वहाँ पे? साइन साइन करवाना ही। सच्ची? हाँ। एक बात बतानी याद को रही मेरा। बात? हाँ, तम परसों चले गए ना? हाँ, हाँ। जिद जिया और वो थारा भाई मोनू बाजार में गए थे और माँ का सूट ल्याए सैं, जूते ल्याए सैं। उनकी या चाल है। चाल तो सै, माँ नै न्यू बोली, आखा नै मैं तो उसती बड़ली ती कही थी, और वा गई कोनी माँ, मन्ने कही है कोनी नै। उस टाइम पर तो मैं किम्मे कोनी बोली नै, मैं भीतर नै आगी सुन की। उनको यो ही प्लान है, तेरे खिलाफ माँ नै भड़का देगी, अब म्हारे कानी माँ नै कर दिया बस। या ही बात है। न्यू बता, झूठे साचे लगा के न्यू भड़काओगी तो भड़का तो गी। जिद डर लागे मन्ने, साइन कर देगी, कोन करे। कोई बात कोनी, अपन 2-3 दिन बुला के रख लेना। आ 2-3 दिन के ईब साइन कर देगी, 2 मिनट में, 3 मिनट में, अपन इतना ताई काम है। अपन फिर के टेंशन है, न्यू बता। या तो सही। ना तो माँ की टेंशन, ना भाई की टेंशन। अपनो राज, अपनो ही काम। चल तो फिर। चल, माँ ते मिलांगा। चलो। और देख, ढंग सुथरी ढाल राजी राजी बोलियो, और बड़ो की साइन करवाइयो, कराड़ी ना बोलियो एक बार। जम्मा अच्छा। राजी। हाँ, ये काम ना मानने की जिद देखां तुम। पाछे बाद की बात है। चल तो। आजा। Roll action. आगे के? हाँ। बैठो एक बार, थारे ते किमे काम की बात करनी है। बता, के बात है? मैं तलाकी लागो, ले लियो जमीन। रेडी, रोल एक्शन, चलो। बेरा ना बालक कड़ै हांडै सै। माई। हाँ बेटा। की करे? बैठी सूं बेटा, और के करणा धरया है, मन्ने के करणा, दो दो बहू आ रही है, अपना आप कर ले सारा। रोटी पानी खा ली? हाँ, रोटी मैं तो खा के आई सूं इब। तै कितोड़ गेड़ा मारया? खेत में गए तो वो तमाखू कोन बो राख्यो? के खा के आया सै तू? सारा मुंह लिबड़्या पड़्या। अच्छा, वो तमाखू में घास पाड़ूं तो। अच्छा। अड़ंगो बहुत हो रही है माँ, रोज पाड़नो पड़े तो भी समझ में कोनी आ रही। ठीक सै बेटा, खेतां नै समार के राखोगे तो किम फसल अच्छी होगी। ये न्यू बोली, चालो घरी चालां, मो चाल। तो भाई माँ कन बैठांगा। रोटी घाल दूं माँ? मन्ने तो खा ली बेटी रोटी। अच्छा। हाँ, तमने फिर भूख लाग रही। पानी घाल दूं, नहा लो तमी। मैं तो आपे नहा लूंगी, तमने भूख लाग रही है तो खा लो। चल है मेरे हाड पा। छोटली बहू ने घाल दी बेटी रोटी। छोटनी बहू ने घाल दी? हाँ। माँ, उसका घणा भरोसा ना करया करो। तमने कोन बेरा, शहर की है और शहर की किसे की ना होंदी। हाँ बेटी, मैं ब्याह के ल्याई थी शहर की। और रही बात, तू गाम की सै, दोनों दौर जिठानी रल मिल के रहो सुथरी ढाल। माँ। हाँ बेटा। बैठी है? और बेटा, मन्ने के काम सै। तो माँ, चाय बना दूँ थारे खातर? ना बेटा, उसने बड़ली बहू ने बना दी थी चाय। अच्छा। हाँ। तो फिर माँ, एक काम करो, तम ना तैयार हो जाओ। के करेगी बेटी? मार्केट चलांगे, तमने कोई सामान सुमान चाहिए होगा, दुआ ल्यावांगे। ए बेटी, मेरे पै को हांड्या जा नै मेरे पाँ दुखैं, तम ए जा आओ, किमे ल्याणा सै ले आओ। मांगा सारे। बावली बात नहीं करया करै, सारी यार दास आड़ै ही सै। अर देखे, मैं ब्याही कदे आड़ै आई थी, बावला घर कोनी बेचां। माँ, इब नहीं हो घर। सॉरी, सॉरी, अटक गई।